नमस्ते, हम आदर्श मिश्रा रउआ सबे देख रहल बानी दबंग भोजपुरिया। आज ही वीडियो में हमनी के जानल जाई गोवर्धन पूजा काहे मनावल जाला। वीडियो शुरू करे से पहले एक बार प्रेम से बोली श्री कृष्ण भगवान की जय। एक बार कृष्ण भगवान यशोदा मैया के भगवान इंद्र के पूजा के तैयारी करत देख पूछले, मैया रउआ इंद्र भगवान के पूजा काहे करतानी। यशोदा मैया कहनी, हम और सारा ब्रिजवासी इंद्र भगवान के ऐसे पूजा के तैयारी करतानी ताकि हमनी के गांव में वर्षा हो सके। वर्षा होकला से हमनी के गांव में अच्छा फसल होई, अच्छा घास के पैदावार होई। ऐसा होकला से हमनी के गायन खातिर अच्छा चारा मिल सकी। आपन मैया के बात सुन के श्री कृष्ण भगवान एकदम से कहनी, अगर ऐसा बात बा तो फिर इंद्र भगवान के जगह हमनी के गोवर्धन पर्वत के पूजा करे के चाहिए। काहे कि गोवर्धन पर्वत पे ही हमनी के गायन खातिर चारा मिलेला। ई बात की असर यशोदा मैया के साथ साथ सारा ब्रिजवासी पर भी भइल। ब्रिजवासी इंद्र भगवान के जगह गोवर्धन पर्वत के पूजा करे आरंभ कर देले जा। ई देख इंद्र भगवान नाराज हो गईनी और क्रोधित होके बहुत तेज वर्षा करे आरंभ कर देनी। तेज वर्षा के कारण गांव के लोगन के बहुत परेशानी होखे लागल। लोगन के घर में पानी घुसे लागल। लोगन के रक्षा करे खातिर श्री कृष्ण भगवान गोवर्धन पर्वत के अपन छोटी अंगुली से उठा ले और सारा ब्रिजवासी पर्वत के नीचे आके खड़ा हो गए। कृष्ण भगवान एक सप्ताह तक पर्वत उठैले रह गए। फिर इंद्रदेव के पता चलल कि कृष्ण भगवान विष्णु जी के ही रूप हैं। तब इंद्रदेव के अपन गलती के एहसास भइल और वहाँ के बारिश रोक देनी। वर्षा रुकला के बाद श्री कृष्ण भगवान पर्वत के नीचे रख देनी और गांव के लोगन से हर साल गोवर्धन पूजा मनावे के आदेश दिहनी। जेकरा बाद ये पर्व हर साल मनल शुरू हो गई। ये पूजा करे खातिर अन्नकूट बना के श्री कृष्ण भगवान और गोवर्धन पर्वत के आराधना कइल जाला। ये पूजा हमनी के संदेश देवेला कि हमनी के जीवन प्रकृति के हर एक चीज पर निर्भर बा, जैसे पशु पक्षी पेड़ पौधा नदी पर्वत। यही से हमनी के इस सब के धन्यवाद देवे के चाहिए।